Bohr's model determine the energy in joule of a photon produced when an electron in hydrogen atom jumps from an orbit n is equal to 5 to n is equal to 6. On a fifth orbit का second orbit में electron n1 जेको नंढो ऑर्बिट आहे उनखे n1 चइबो, जेको वॾो ऑर्बिट आहे उहो n2 चइबो, छो त शेल जी नंबरिंग थींदी आहे न्यूक्लियस खां ॿाहिरि तरफ़। जेको न्यूक्लियस जे वेझो आहे उहो n1 थींदो, जेको न्यूक्लियस खां परे आहे उहो n2 चइबो। हाणे n1 थी पवंदो 2 छो त अंदरि आहे, n2 इज इक्वल टू 5, के कॉन्स्टेंट आहे 2.18 इंटू 10⁻⁻18 जूल पर एटम। डेल्टा ई फाइंड करणो आहे, छो त एनर्जी केतिरी प्रोड्यूस थींदी इहो डिपेंड करे थो जेतिरो ॿिनि ऑर्बिट्स जे विच में एनर्जी डिफरेंस आहे। पोइ थ्योरी मुताबिक़ इलेक्ट्रॉन सेकंड शेल खां 5 में जंप करे त जेतिरी एनर्जी एब्जॉर्ब कंदो, केतिरी एब्जॉर्ब कंदो जेतिरो ॿिनि जे विच में एनर्जी डिफरेंस आहे। वरी जे वापसि अचे 5 खां 2 में त बि ओतिरी एनर्जी रिलीज़ कंदो जेतिरो ॿिनि ऑर्बिट जे विच में एनर्जी डिफरेंस आहे। डेल्टा ई इन जो फार्मूला आहे डेल्टा ई इज़ इक्वल टू के 1/n1 स्क्वायर माइनस 1/n2 स्क्वायर। हाँ डेल्टा ई इज़ इक्वल टू के जो वैल्यू 2.18 10⁻⁻18 1/n1 जो वैल्यू आहे 2 स्क्वायर माइनस 1/n2 आहे 5 स्क्वायर। डेल्टा ई इज़ इक्वल टू 2.18 इंटू 10⁻⁻18 स्क्वायर कर 2 जो स्क्वायर 4 माइनस 5 जो स्क्वायर 25। डेल्टा ई इज़ इक्वल टू 2.18 इंटू 10⁻⁻18। हाँ हिन जी वठिबी LCM 4 खे 25 सां मल्टीप्लाई कयूं 100। हाँ मथे छा वठो हिन खे क्रॉस मल्टीप्लाई कयूं 1 खे 25 सां ऐं हिन 4 खे हेॾां खणी वञूं, पोइ थींदो 25 माइनस 4। हाणे थी पवंदो डेल्टा ई इज़ इक्वल टू 2.18 इंटू 10⁻⁻18 25 मां 4 माइनस कयूं त पोइ 21/100। हाणे हिन खे वैल्यू खे 21 सां मल्टीप्लाई करे 100 सां डिवाइड कयूं या वरी 21 खे 100 सां डिवाइड करे हिन सां मल्टीप्लाई कयूं, ॻाल्हि साॻी आहे। हाणे पंहिंजो आंसर थी पवंदो 0.4578 इंटू 10⁻⁻18। जेकर स्टैंडर्ड फॉर्म में लिखूंसि त इहो ई ठही पवंदो डेल्टा ई इज़ इक्वल टू डेसिमल खे हेॾां खणी वञो हिते 4.578 10⁻⁻19 छो त डेसिमल लेफ्ट खां राइट थी वञे त पावर माइनस थींदो हेतिरा जूल। ऐं आंसर खे हिकु दफ़ो वरी लिखूं। हाणे द अमाउंट ऑफ एनर्जी रिलीज़ड द एनर्जी ऑफ फोटॉन प्रोड्यूस्ड व्हेन इलेक्ट्रॉन जम्प्स फ्रॉम 5th ऑर्बिट टू 2nd ऑर्बिट एंड इट इज़ इक्वल टू द एनर्जी डिफरेंस बिटवीन द 2 ऑर्बिट्स। इट्स 4.578 इंटू 10⁻⁻19 जूल इज द आंसर।